जुर्म करवा है ना, मेरी सजा एडी खतरनाक है, मेरी सजा तो बर्दाश्त होना है। लो असर कर इसका, इसका जो हर बनवा जलाए, कुदरत का सबक है। जेकरे लोहा जी सजा, इतनी दर्दनाक है तब है, इन सजा जो तू बुलाए काहे, तू बुलाए। मुसा गया है, तू बसा देना है, दर्दनाक बाह में। बस कर। मुझी औकात मुझी जितनी जितरी है, तू मुसा तो बराबरी करी, हाँ? भले शेरज़ोर खान तू दौलत के मामले में असा खाना तो है, इज्जत ऐं गैरत जे मामले में तू असा खां उत्तम नहीं उत्तम असा खां। तो असा जी औरतुनि जो मुकाबलो कंदियूं, हाँ? छा तहां जो आसमान ता लही आयूं या जन्नत जो होरो है? हिक ही मिटीअ मां ठहियल आहियूं, हिक ही मिटीअ मां। भटक मुझे नीचा रुतबा तहां जड़न इंसानन ठाया है, खुदा नहीं ठाया। बस अरे एकड़ो लफ्ज़ में न ॻाल्हाए जां, तुझी इहा ज़बान कटे छॾी रमाए। सच हमेशा कड़ो हूंदो आहे शेरज़ोर खान, जेको तो जहिड़े इंसान खां कॾहिं नाहे बर्दाश्त थींदो। तो पोइ तूं बि ॿुधी वञ, दिमाग़ में इहा ॻाल्हि विझी छॾ। न तुंहिंजे सच ॻाल्हाइण वारी इहा ज़बान हटाई त पोइ तूं बि यादि रखजांइ शेरज़ोर खान, असां ग़रीब इन मामले में गैरतमंद आहियूं, जेको चवंदा आहियूं वो करे बि गुज़रंदा आहियूं। पोइ तूं बि मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि यादि रखजांइ त जंहिंसां असां टकर खाईंदा आहियूं उनखे दोज़ख जी आड़ा में ईअं उछलाईंदा आहियूं त हुनजी ईंदड़ नस्लूं बि सॼी ज़िंदगी यादि रखंदियूं आहिनि। या त तुंहिंजी बि भुल आहे शेरज़ोर खान, असांजो बच्चो बि रुक मां ठहियल आहे, रुक मां, जेको टुटी त सघे थो पर तहां एॾो झुकी नथो सघे, नथो झुकी सघे। रस्ता में कुटो से लगे, मां बि ॾिसां थो कीअं नथा झुकनि। दर्दन